कोई बात को नहीं समझता, कोई जज्बात को नहीं समझता, कोई कोरा कागज भी समझ लेता है, कोई पूरी किताब को भी नहीं समझ सकता। दोस्तों, एक माँ और दो बेटों री बात है, कहानी है कि एक हिरणी जिणरा दो बच्चा हा। वा हिरणी जिण समय रे मों कठी सूण करने वास्ते सरण ने जावती, जणो आपरे दो ही बच्चों ने कहन जावती कि थे 50 पांवडे रे दायरे में रहणो, दूर कदी मत जाजो। पर गलती हूं ई आप इण भाकर लारे तो जाजो ही मती। माँ रोज कहन जाती, लेकिन एक दिन एक बच्चे दूसरे बच्चे ने कह्यो, आपरे भाई ने कह्यो, मैं आज पर्वत रे लारे जाऊं। उण कह्यो, अरे माँ मना कियो नी जावणो, उण फिर भी कह्यो, मैं जाऊं। तो वो पर्वत रे दूसरे सोर रे मों गयो और आगे गयो तो एक शेर री गुफा ही और गुफा रे धके जान ऊभो रियो। शेर है ज्यों और ज्यों माथे पंजो दे दियो। अब जावे कठे, धणी माथे धणी कुणी कोनी। और सियाळ जी जेड़े थोड़ी जेज आया, कह्यो, मामा, ओ शिकार लेन कीकर बैठा, भावे कोनी, और नी भावे तो मने दो रो। शेर आंखों काढ़ होमे जोयो, सियाळ जी तो आप जणो पास पगली, पास पगली लार लार हरकन ढूका। कह्यो, मामा, थे यूं करो, ओ शिकार के जीम लो न के भळे कर लेन आवांरा। जणो शेर कह्यो, आ बात सही है, मैं भळे शिकार करने जाऊं तो परो, पर मारे इण शिकार रो ध्यान कुण राखे? सियाळी कह्यो, मैं ध्यान राखूं। तो शेर सियाळी ने सौंप आप शिकार करने गयो। सियाळी रे मुंडे रे मों लाळों पड़ती, पूरो खा जावे तो शेर मार दे। उण हिरणी रे बच्चे रा दो ही कोन है जको वो खा गयो। अब दो ही कोन खादा, शेर पासो आन कह्यो, मारो शिकार ऐंठियो तो कोनी? के ना, बिल्कुल, थोरे शिकार रे आप जणो कुण मुंडो लगावे? देखियो कोन कठे? के कोन तो हा ही कोनी। के कोन तो हा? वो के कोन हा ही कोनी। तो न्याय कराणो, इणी माँ कने हालो। वे पगे पगे उठे आया, हिरणी आन देखे तो आपरो एक बच्चो, दूसरो बच्चो तो शेर रे हाथे हाथे आवे। हिरणी दौड़न ढूकी जणो शेर कह्यो, दौड़ मती, मारो न्याय करणो। हिरणी कह्यो, धणी माथे धणी कोनी, कोनो तो ही मार दे, दौड़ो तो ही, बोल कांई न्याय करणो? कि इण थारे बच्चे ने जन्म थे दियो? बिल्कुल। तो इणने कोन हा के नी हा? हिरणी कह्यो, अगर कह देवो कि हा, तो आपों ने सोड़े कि नी सोड़े? हिरणी कह्यो, बिल्कुल इणने कोन हा कोनी। तो इणने तो है? कि बिल्कुल इणने तो है, पर इणने कोन हा कोनी। तो कहानी कहने रो तात्पर्य ओ है कि जिणने कोन वे तो वो दूसरी सोर जावे क्यों?